बाभळो ब्रह्मचारी रे, गाऊं कीर्ती देव म। हाते माई लगी देवी र, उभो नंदी रे बीच म। पुरुषेर बणायो स्त्री रे, भरमुठी खादो झेर रे। गुरु प्रेमदास मार तुकारी, सेवा बणो अमर रे। जगद्गुरु सेवालाल महाराज की, जगदंबा देवी की, वीर बजरंग बली हनुमान महाराज की, बाल ब्रह्मचारी तपस्वी रामराव महाराज की। बोलो रे भाई सब साधु संत की। ये लाल रे लाल सेवालोल। लाल, लाल बाबा लाल रे, लाल रे लाल सेवालोल। ये लाल, लाल, लाल सेवा लाल, लाल सेवा लाल। कोण हाक मार बाल गोपाल रे, लाल रे लाल सेवा। तोन हाक मार बाल गोपाल रे, बाल गोपाल। एक वळा गोरू माई चाले रे, लाल रे लाल सेवा। कत मंडी भाया तारी पाल, बापू तारी पाल। तारे गोरू रहे रे घणे हाले रे, लाल रे लाल सेवा। कत मंडी बापू तारी पाल, भाया तारी पाल। एक वळा गोरू माई चाले रे। भाई। ए धुरी राजारी सांभळ तुकारी, सांभळो तुकारी। सागरे मा पूछ गो मारो हारी रे, लाल रे, लाल सेवा। ए धुरी राजारी पडी पुकार, ओ पडी तुकारी। सागरे मा पूछ गो मारो हारी रे, लाल रे, लाल सेवा। ए हाक मारी गरीब पारी छोरी, ऊ पारी छोरी। अरे भाई वाह। ओरो येतडू बचाना को हारी रे, लाल रे, लाल सेवा। ए लाल रे, लाल रे, लाल। हो, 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 हो। लाल, लाल, लाल सेवा। लाल। एक लाल। प्रथईरो मोल। तो आपणे समाजेर माई तीन लाल हेलेन चले गे काका। चले गे रे बाबा। तीन लाल when चले गे। प्रथईर मोल हेगे भाऊ। कतरी वणा मोल वियो? हा। तीन वणा मोल वियो। हेगो रे। हो। हो। करताई आज मारो समाज। वा, वा, वा। आले पाणी लागो। छपरी माईती झुपडा माय, झुपडा माईती पत्रे माय, पत्रे माईती तारसे माय, तारसे माईती। वा, वा, वा। आज माडीम चले गे रे। चले गे रे बाबा, चले गे लक्ष्मण। हाई उपकार। हा। सेवा भायारो सेवा। हाई उपकार याडी मर्यामारो छ। छ रे, छ, छ। जगदंबा सेवा भायारो उपकार छ। छ रे लवू। जना जना एक, हा, तांडेर माई ठाणो बंदागो नी। बंदागो। जना ती तांडेरो नक्षाच बदलगो, नक्षाच। करनाई भजन सांभळताई हरिभक्त परायण मधुकर महाराज सुपेकर उंदूर सामुद 21 रुपया और साथोसाथ हरिभक्त परायण हमारो काका वामन महाराज रेवाळो सुपेकर उंदूर सामुद 51 रुपया दे मावजो दिनी। एक हातेती सेवा भाया, अनेक हातेती करता विचार पाळू जो सेवालाल भगवान की। काई मांगू हारी करपा दानो। अरे दे आठवो ना। रेद आठवण। रात दन रेद तारो आठवण। वा, वा, वा। कहा? माई कर। हा, आऊ। हाई जन्मच तू दिनो छी। तू दिनोच रे भगवान। अन तू जर भुलागो। तो केला हमारो दिवो वलागो। तो हमारो दिवो वलागो। वला जाय। वला जाय। करताणीन तार हमनेन आठवण न भुलाय देच। हा। का मत भुलाय दे? का? घर छेनी रे दार बी छेनी। वा, वा। आई काया मर भळेनी। अरे दारू दे रे गुरु ज्ञान। काई मांगू प्रभु तारे ज्ञान। हाई घर बी छेनी काका। हा। हाई घर बी छेनी, दार बी छेनी। काई छेनी। हाई काया तो अमर बणेवाळ कोनी। कोनी बणेवाळ बा। हाई काई कायमेर आता ईच काई? कोनी रे बा। थोडसेक दनेर हटचे काका। हा, ई घर शेनच खावच। ई घर शेन खायवाळो। शेन खायवाळोच। वा, वा। आणि ई शिलक रेवाळोच। घर रेवाळोच। ई शिलक रेवाळोच। रेवाळोच। हा। हाई बी एक घर छ। घर छ। पण येर माईरो प्रवासी जावाळोच। हा, हा। आणि ई आताच रेवाळोच, आताच रे। का? ई काय अमर बणेवाळ कोनी। कोनी। ई छोडताई जायवाळच भिया। हाव। करन तोन केरेचा भगवान। हाव। हा? तरे सारू एक गुरु ज्ञान देद। देद। येन मार्ग बता, येन मार्ग। 80,000 राणी रावळेरी। 1 लाख बेटा वे तेरा, 1 लाख फौज वेती बेटारी। तरी छोडो कोनी उमराळ। काई मांगू हरी तारे कने। 80,000 राणी रावळेरी। ए भिया। 1 लाख फौज वेती बेटारी। बोल, बोल। तरी छोडो कोनी उमराळ। काई मांगू हरी तारे कनो। काका, हा। 80,000 तांडरी रावळेर रकच। हाव। 1 लाख बेटार फौज। वा, वा। 1.25 लाख नाती पोत। वा, वा, वा। हो। हाव। तोवर 7 लाख घर येते का, 7 लाख? वा, वा। सोने, चांदी, पितळे, तांबे, रुपे। तो 7 लाख घरेर 7 लाख दरवाजा। वा। एके दरवाजेर चौकट। वा, वा। सोनेर 7 कुंटलेर वेती का, 7 कुंटलेर एक चौकट। तू नाव दरवाजो कवाड छोडन मामा। निस्ता चौकट, एक चौकट 7 कुंटलेर आस कवाड रकच ओर। तू काय घोळ घाले नाहीच काय? अहो। घोळ घाले नाही। असे माटीन मरण छोडो कोनी, असे माटीन मरण छोडो। कोनी। इंद्रजित बेटा छ राजेरो। कुंभकर्ण भाई उशिवेरो। बाबा रे। कोण जाणू लागो छोड देन। काई मांगू हरी तारे कनो। देव शिव शंभुरो वरदान। वा भाई वा। काई कमी छेनी ओरे कने। कोण जाणू लागो छोड देने। हरी तारे कनो। घडी घडी का घोळ घालो रमेश? येन जरा सुधो रकाड। काका, आओ। जेरो इंद्रजित बेटा रा, इंद्रदेवेन जितेवाळो बेटा। वा, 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 वा। आओ। हा। कुंभकर्णे सरीको भाई। वा रे वा। पुटेलार। पुटेलार रे लवदास। हा। जेन शिव शंभुरो वरदान। वरदान। ब्रह्मदेवेरो वरदान रे, तू कनाई कोनी मरीस करता असो चिरंजीवी वरदान भक्तिवान मनक्यार रावण। वा, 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 वा। हो। हा, वा। वन छोडो कोनी तो तार मार काई कताच रे? छेनी, छेनी। हो। हा। आपण एक दन ध्यान करायचा तो दुसरे दन भूल जावाचा, दुसरे दन भूल। हा, हा। तो आपलो काई खरोच भिया। हाव। जेर सारू केरेचा भगवान। हा। क्षणोक्षणी हाची करावा विचार। तरावया पार भवसिंधु की लार। आयेचा एक दन, जायेर छ एक दन, जाणो छ एक दन। करनाई भजन सांभळताय हमारो काका। हा। सकाराम तुकाराम चव्हाण, ये हमारे काका समुती 51 रुपया। वसोच गणेश सकाराम चव्हाण, वो हमारे भाई समुती 21 रुपया। रमेश सकाराम चव्हाण, वो हमारे भाई समुती 21 रुपया। आणि मोहन गणेश चव्हाण, ये हमारे पोते समुती पण 21 रुपया दे माव, धन्यवाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय ना। सुरुवात। कहा? कहा? आपण आयेचा नी। वा। आपणेन जायेर छ। जायेर छ। आपणेन जायेर छ बाबा। जायेर छ। हावा। पण काई तो एक कीर्ती शिल्लक मेल जायेर छ, शिल्लक मेल। जायेर छ। ये जगेर माई सेती मोठ जर पुण्याई विय, तो ऊ फक्त याडी आणि बाप। बापेर छ। आणि याडी बापेर पुण्याई छ करताई आपण आतेस ताई आयेच, आतेस ताई। याडी तीरथ बाप काशी छ रो। याडी बापे बिना बेटा वनवासी छ रे। याडी तीरथ बाप काशी छ रे। याडी बापे बिना, याडी तीरथ बाप काशी छ रे। याडी बापे बिना बेटा वनवासी छ रे। याडी तीरथ बाप काशी छ रे, याडी बापे बिना, याडी बापे बिना बेटा वनवासी छ रे। याडी तीरथ बाप काशी छ रे, बापे बिना बेटा वनवासी छ रे। ए नव महिना नव दन याडी पेटे मा वगाई। नव नाडी रो बेटा दूध पराई। ओ बेटा माई याडी उलासी। याडी तीरथ बाप काशी। ए नव महिना नव दन याडी पेटे मा वगाई। ए नव नाडी रो बेटा तोन दूध पराई। अरे खुशी माई याडी उलासी छ रे, याडी बापे बिना बेटा वनवासी छ रे। सांभळताणी हमार दादा ज्ञानोबा टोपा चव्हाण, वो हमार दादा समुती पण 21 रुपया, और साथोसाथ हरिभक्त परायण देवीदास महाराज, हा, आणि हरिभक्त परायण धोंडराम महाराज, ये दोई महाराजे समुती 51 रुपया दे माव, धन्यवाद। चालू विषय सुरुवात और साथोसाथ, और साथोसाथ हमारो काका बालाजी गोविंद चव्हाण, वो काका समुती पण 21 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय ना। काका, हाव। 9 महिना 9 दन याडी पेटेम वगाई रे। वगाई रे बाबा। नव नाडी रो दूध पराई। पराई बा। हाव। हाव। तोन वणासन आचो बणाई। हा। अन तार सुकेर माई, वा, याडीन उलासपणो आयो। हाव। तोन देखन उलासेर माई, हाव, याडी भूलगी, याडी। भूल। वो याडी बाप छोडन चले गे जा। हा बेटा रो सुख वो कना दीटे छ। याडी बापेन भूल गाणी झाले झाले। याडी बापे बिना बेटा वनवासी छ रे। याडी तीरथ बाप काशी छ रे। याडी बापे बिना बेटा वनवासी छ रे। ए चले गे याडी बाप। येला कष्ट भोगन। अरे। घणे कष्ट कीदे रे बेटा कारण। ओरो पुण्याई लार आई सासी छ रे। याडी बापे बिना बेटा वनवासी छ रे। याडी तीरथ बाप काशी छ रे। याडी बापे बिना बेटा वनवासी छ रे। हाय से जे छनी काका, हा। वो याडी बापेर पुण्याई छ रे। हा। करताणीन वो याडी बापेर पुण्याईच करन। वा। असो घर बंधावच। वा, वा। आणि वो घरेर नाम, हा, काई लागो? काई लागो? हो? हा। तुकाराम निवास। वा। असो नाम लागच र। लागच। वो याडी बापेर पुण्याईच, याडी बापेर। पुण्याई। कारण बोलता बोलता हमार हरिभक्त परायण खूप काही महाराज आमेलेच। थोडसेक थोडसेक येळेर माई सेहेन बोलेवाळ छा। हा, ठीक छे। म मार पुरता कार्यक्रम ये जागे थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय नाईक साहेब। हा, धोंडराम महाराज, शिवाजीनगर, चलो।